नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। में तुं'दे कन्नै शमी दवीन। दोस्तो, अज्ज में अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे लोकें ताईं इक नेही खबर लेइयै आए दा आं, जेह्दे चर्चे रियासी दे शैह्र च ते है गै हैन, जम्मू दे खित्ते च ते है गै हैन, पर नुहाड़े चर्चे यूपी दे च, यानी कि यूपी शैह्र च बड़े चर्चे होआ दे न। चर्चे होने दा मतलब ऐ पूरे हिंदुस्तान च गै चर्चे होआ दे न। खबर गै नेईं ऐ, खबर नेईं ऐ कि इक माह्नू पिछले 5-6 ब'रें दा रियासी शैह्र च इक आम बंदे दी तरह, इक कामन बंदे दी तरह, यानी कि जिसी अस थोह्ड़ा जेहा दमागों थोह्ड़ा जेहा सिद्धा आखी सकने आं, ओह् उत्थै फिरदा रौंह्दा हा। पर चानचक्क केह् होंदा हा, उत्थै इक रामलीला स्टेज ऐ, उत्थै रामलीला दिक्खन ओह् उ'नें हर बारी आना, ते उत्थै दे लोकें दा आपस च मिलनसार बड़ा, इक दूए कन्नै बड़ा इ'यां सहानुभूति रखदे। उ'नें दिक्खेआ कि एह् माह्नू हर साल रामलीला दिक्खन आंदा, इक साइड उप्पर बैठा रौंह्दा, दाढ़ी रक्खी दी, मुच्छां रक्खी दियां, इ'यां बांबरा जेहा होए दा। पर गल्लबात बी ओह्दी कुसै गी समझ निं आंदी ही, ते इ'यां गै उत्थै दे लोकें किश इनिशिएट लेआ कि कोशट कीती। यश उपाध्याय होर जेह्ड़े मुंबई नगरी च रौंह्दे न, उत्थै दे म्यूजिक डायरेक्टर न, बड़े बड़े शैल गीतें गी ओह् अपनी म्यूजिक डायरेक्शन देई बैठे दे न। ओह् आए, ओह् अक्सर रामलीला दे दौरान उत्थै आंदे न, ते ओह् आए ते उ'नें दिक्खेआ उस बंदे कन्नै कि एह् बंदा बैठे दा, उं'दे कन्नै गल्लबात कीती, उ'नें कोशट कीती बक्ख बक्ख भाशा च, पर आखिरकार यूपी दी भाशा जिसलै उ'नें गल्लबात कीती। हम कहाँ बोले थे? जिला कौन सा बा तोहार? हाँ? इलाहाबाद। मेहरारू बा? मेहरारू बा? बचवा बा? और मैया बा? मैया बाबूजी बा? जिला तोहार इलाहाबाद? हाँ? नामा? का खाए? हाँ। बकरिया बा तोहर? गैया बा? बकरिया? बकरिया गैया बा तोहर? जिला कौन सा बा तोहर? कौन सा मोहल्ला? गनी मोहैया। हम भेजते हैं तोहार ये फोटो। तोहार ये फोटो भेजते हैं तोहार मैया को। ये जो भी अपना अच्छा बाबू है। हाँ। और इसके सामने अगर मेरी वो पंजे धोती अगर नहीं जाए, तो नहीं जाएगा। देखे, देखे, देखे तू, देख तो के भेजे न तोहार घर में। याद रखी तू। जब हम तुम्हारे परिवार हैं। हाँ। और तुम हमारे परिवार। हाँ। हम किसको मारे? हाँ। तो इधर कैसे पहुंचा? ये गाड़ी है, आज की नहीं बनेगा, जबलपुर आ जाएगा आगे। हाँ। कौन पहुंचाए रहे तो क्या के? जितनी अच्छा किस्मत पहुंचाए रहे? तोहार किस्मत लेके आए रहन तो के? ये सुंदर उतारे, ये सही करो, रुपया यहाँ में तपे में चूहे। तो जाने ते ही इलाहाबाद सिटी में रहत ही? आज तुमने कौन सी तो तोहार इलाहाबाद सिटी में रहत ही? One, to, three. हाँ। ये फोर है, ये हाँ। छः है, भाई बेटे, 8, 5। अच्छा। 6, 8, 4। ये 8, 8। ना, इलाहाबाद सिटी में रहत ही? सिटी में जो गांव में? देवरिया। तो हमने ऐसे ही तो आया, कोई बात है। चलो, जय हिंद करो। जय हिंद करा, जय हिंद करो। बाबू। चलो, हम रखते हैं, अब तो तोहार मैया बाबूजी को भेजते हैं तोहार फोटोवा। ठीक है, ये तो ऐसे बच्चा का अपने बाप का नहीं है। फिर कौन किया ये आजा, ये है आजा बाबू। ते उ'नेंगी थोह्ड़ा जेहा उम्मीद दी किरण नजर आई। उ'नें फिर ओह्दे कन्नै गल्लबात करदे, करदे, करदे गल्ल कुछ नेईं अग्गें तक बधी। फिर उ'नें ओह् अपनी बी जाइयै बम्बई अपने इक दोस्त कन्नै गल्ल कीती, जेह्ड़ा उत्थै दा रौह्ने आह्ला हा, राजू श्रीवास्तव। उं'दे कन्नै गल्लबात करियै ते फ्ही ओह् उं'दे घर तक पुज्जेआ। ओह् गल्लबात चलदे चलदे जेल्लै उं'दे घर तक गल्ल पुज्जी ते उ'नेंगी ओह् घर इ'यां बड़ा गै हैरानगी परेशानगी होई ते बड़े इ'यां खुशी दे आंसू निकली आए उं'दे। फ्ही उं'दे घरा इक उं'दा मुड़ा जेह्ड़ा दिल्ली नौकरी करदा, ओह् चानचक्क उ'नें लिंक कीता यश उपाध्याय हुंदे कन्नै। अस कोशट करगे कि उं'दे कन्नै बी गल्ल करगे कि जी ओह् इस वक्त बम्बई न ते अस बम्बई शा कोशट करा दे उं'दे कन्नै गल्लबात करने। जि'यां उं'दे कन्नै राबता तय होई जंदा, अस उं'दे कन्नै उं'दी गल्लबात शेयर करागे। फ्ही उं'दे कन्नै गल्लबात करियै ओह् रियासी आई गे। रियासी दे लोकें उं'दा welcome कीता, स्वागत कीता। फिर उं'दी जेह्ड़ी बेश रियासी दे लोकें दिक्खो, उं'दे कन्नै किन्ना शैल तरीके कन्नै बर्ताव करा करदे न और किन्नी अच्छी उं'दी सेवा करा करदे न। उं'दी दाढ़ी शाढ़ी कटाइयै, उ'नेंगी शेव शूव कराइयै, कपड़े शैल नमें धोइयै धाइयै पाइयै, और दिक्खो कन्नै कन्नै उं'दा मनोरंजन करा दे, हास्सी मजाक बी करा दे, फिर सेवा करा दे, उं'दी मालिश करा दे, लत्तें बाह्वें गी उं'दी तेल मला दे, सेवा करा दे। दिक्खो किन्नी शैल, इन्ने शैल लिशकी गे न उ'ऐ हे जेह्ड़े दाढ़ी च हे पैह्लें। बड़ा अजीब जेहा लग्गा दा। हून ओह् उ'नेंगी पता कि उं'दा मुड़ा आवा दा ऐ। मुड़े दे आने परदेसियों से। बड़ी अच्छे तरीके कन्नै, मतलब, मन निं मन्ना दा ते उसी आखा दे, "गीत गा परदेसियों से, ना अक्खियां मिलाना।" ओह् गुनगुना दा ते उत्थै दे लोक बी उसी गुनगुनांदे, एह् सुनो, परिवर्तन होई गेआ एह्दे च। हून एह् चरस्सी उं'दे कन्नै गल्लबात होआ दी कि ओह् घर जा दे न, उ'नेंगी पुच्छा दे न कि घर जा दे, तुसें कनेहा लग्गा दा? ओह् बड़े इ'यां किन्ने शैल उं'दे कन्नै सारे रियासी लोक बड़े शैल तरीके कन्नै बर्ताव करा दे न। और बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै इंसानें च नेहा प्यार होए। दिक्खो किन्ने शैल तरीके कन्नै अस इं'दी बी गल्ल सना दे। दिक्खो नाश्ते दी गल्ल होआ दी ऐ। उं'दा मुड़ा आवा दा ऐ, ओह्दे आस्तै उसी मलाने ताईं लेआ दे न। एह् दिक्खो, एह् मुड़ा ओह्दा पुज्जी गेआ जी। एह् मुड़ा ओह्दा दिक्खो किन्ना खुश ऐ, किन्नी खुशी उसी होई दी ऐ। वाकई गल्ल ऐ, जेह्ड़ा घर दा सदस्य कुदरै टुरी गेदा होए, काफी दिनें दे बाद आए ते उसी किन्नी खुशी होंदी, किन्नी प्रसन्नता होंदी। एह् मुड़ा दिक्खो इस वक्त एह्दी खुशी दा कोई ठिकाना निं ऐ, बड़े खुश। ओह् दिक्खो रियासी दे लोक किन्ने खुश न, अग्गें पिच्छें फोटो लै दे न और पूरा welcome करा करदे न। एह् दिक्खो, ओह् अपने पिता श्री कन्नै फोटो खचा दा, सैल्फी लै दा। और दिक्खो, इत्थें दे लोक बी उसी किन्ना सत्कार देआ दे, किन्ना अच्छा लग्गा दा। एह् दिक्खो, शैल तस्वीरां न इत्थें दियां। और एह् रियासी दे लोकें दी बड़ी बड्डी गल्ल ऐ कि बहुत प्यार करदे। और किन्नी बड्डी इ'नें एह् गल्ल कीती ऐ, दो परिवारें गी आपस च मलाया। एह् दिक्खो, एह् कोई मठेआई दा डब्बा लेइयै आए दे न हून इत्थें बड़ी खुशी च। और दिल्ली में होते हैं जी महाराज, पहले आप बड़े भाई, बाकी सब उसके बाद। आप ही। ये परेशान है। बहुत बहुत धन्यवाद आप लोग का, बहुत ज्यादा। आप लोग की वजह से आज मेरे पिताजी मुझे मिले। 5 साल का इंतजार था। डालो उनके गले में हार, आपसे शुरुआत होगी। मतलब किन्ना इज्जत मान करा दे लोक, फिर सारे हार पाने शुरू करी दित्ते न। एह् दिक्खो सरकार, एह् दिक्खो, सारे जिन्ने बी रियासी दे लोक न, ओह् ज्यादातर जेह्ड़े रामलीला रियासी दे कन्नै जुड़े दे न, एह् बिल्कुल इ'यां, बिल्कुल एक्साइटमेंट। ये जो पास में ही रामलीला ग्राउंड है, तो ये पिछले 5-6 सालों से यहाँ पे 5-6 साल डायरेक्टर, रामलीला डायरेक्टर। जो भी यहाँ पे होता है, वो रामलीला ग्राउंड में जरूर आता है। तो हमारे ये जो जिनकी दुकान है, वो क्लब के म्यूजिक डायरेक्टर है और मुंबई में रहते हैं। हाँ, उनसे बात हुई बहुत। तो वो आए हुए थे, उनके हाथों ये कर्म होना था, तो उन्होंने ये सारा वो लिंक बनाया। बहुत बढ़िया नेचर था उनका। रास्ते में सपोर्ट किया। एक मिनट। उन्होंने भी यही सिखाया कि आप जाना है तो बस एक ही काम करना है कि आज आपके लिए हुआ है कुछ, तो कल आप करना है किसी के ये सब उनका और ये सब लोगों का वो है। सभी को बहुत बहुत धन्यवाद। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है सबसे कि आप आपने जो काम किया है वो बहुत ही पुण्य का है। 5 साल का इंतजार था, हमने उम्मीद छोड़ दी थी, बट इतना था कि कभी हमने हार नहीं मानी थी। हमने हमेशा सोचा था कि कहीं ना कहीं होंगे जरूर। तो हम जो आए थे, एक आप अपनी मम्मा को देना, एक आपकी दादी को। तो हमारी भाभी समझो, माँ समान समझो, दादी हमारी दादी है। पहले तो आपके तरह नहीं, आप लोग के बिना ये काम तो हो ही नहीं। राम दरबार है, ताकि आपको याद रहे रियासी। जरूर, हमेशा, जिंदगी भर। आपने मेरी जिंदगी संवार दी है, तो याद क्यों नहीं रहेगा? मरते दम तक याद रहेगा। जब ठीक हो जाएंगे ना, ये दोबारा आएंगे रियासी। जरूर। एह् हून चली पे न लोक उ'नेंगी रेलवे स्टेशन तक छोड़न। दिक्खो, हार शार पहनाइयै खुश, इन्ना मतलब कि इक इज्जत मान ऐ। और दिक्खो, एह् ऐ रियासी दे लोकें दे, काश एह् जेह्ड़ा सद्भावना ऐ, जेह्ड़ा प्यार ऐ, जेह्ड़ा मान ऐ, मर्यादा ऐ, एह् पूरे हिंदुस्तान, पूरी दुनिया च अगर होई जाए इक दूए इंसान कन्नै इ'यां भाईचारा, इ'यां प्यार होई जाए, ते फ्ही ते स्वर्ग असेंगी धरती पर गै लब्भग। और जेकर धरती पर स्वर्ग दिक्खना ऐ, ते एह् साक्षात जेह्ड़े सीन तुस इस वक्त दिक्खा दे ओ, एह् स्वर्गा दी निशानी ऐ। और रियासी दे लोकें एह् साबित करी दित्ता कि जेकर स्वर्ग धरती पर ऐ, ते ओह् रियासी ऐ, रियासी ऐ, जम्मू च ऐ, जम्मू च ऐ। और ओह् सामनै दिक्खो, दिक्खो, गीत गा दे न, एह् आपूं गा दे न। शैल गीत गा दे न। एह् जेह्ड़ी तुसें तस्वीरां दिक्खा दे ओ, एह् इत्थै दियां न। Welcome to Prayagraj. एह् दिक्खो, लोक अपने जेल्लै उसी मिलियै किन्ने खुश होआ दे, आखा दे खबरदार। एह् हून गड्डी आई गेई ऐ, गड्डी लेइयै जेह्ड़े घर पुज्जे, लोक बड़ा इंतजार करा दे। एह् दिक्खो, तुं'दे सामनै जेह्ड़े द्रिश्श ऐ, एह् इत्थै दे लोक बड़े एक्साइटमेंट होए दे न, सारा म्हल्ला उत्थै किट्ठा होए दा, दिक्खा दा उ'नेंगी कुसलै आङन। हून ओह् गड्डी आई ऐ ते दिक्खो, बच्चे, बच्चे खास तौर पर बड़े एक्साइटमेंट न कि उं'दे शायद दादू जां उं'दे नानू जां उं'दे ताऊ, कोई बी बड्डे बड्डे बडेरे घरा दे कुदरै गेदे, बापस आए, बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ। एह् साढ़े समाज दा इक हिस्सा ऐ कि अस बजुर्गें गी बड़ा सत्कार करने, होना बी चाहिदा। एह् दिक्खो, किन्ना अच्छा लग्गा दा एह् अपने घर पुज्जियै। और उत्थै लोक दिक्खो, इ'नें कि'यां, ओह् दिक्खो, एह् दिक्खो, हार पना दे न, हैं, एह् दिक्खो, पैरीं पौना करा दे, चरण बंदना करा दे न। हून हार पनाइयै उं'दी आरती दी त्यारी होआ दी ऐ। ते ओह्, हां, दिक्खो, आरती दा पूरा पूरा ओह् त्यारी होई ऐ। दिक्खो, अग्गें पिच्छें बच्चे, लोक सैल्फियां ला दे। पूजा पाठ शुरू होई ऐ, कि'यां आरती दोबारा ते बनदी। दिक्खो, किन्ना सत्कार ऐ। एह् ऐ साढ़ा हिंदुस्तान, जित्थै सभ्यता, मां, बब्ब, पुत्तर, धीए, पुत्तर आपस च, एह् दिक्खो, इमोशनल होई गेआ मुड़ा। हैं, एह् इत्थै दे सारे घर आह्ले ते है गै, पूरा म्हल्ला, पूरा अपना जेह्ड़ा, जिसी अस ग्रांऽ आखी लैन्ने आं, शैह्र आखी लैन्ने आं, किट्ठा होए दा ऐ, उ'नेंगी सत्कार, इज्जत, मान देने ताईं। बड्डे बडेरे दिंदे। हां, एह् हून दिक्खो, जिसलै ओह् रुट्टी खलांदे न ते इ'नें जेह्ड़े जश होर जेह्ड़े बम्बई च, उ'नें इ'नेंगी आखेआ भी उं'दा हाल चाल दस्सो, रुट्टी शुट्टी खा दे। फिर उ'नें उं'दी रुट्टी खंदे होई बी उं'दी वीडियो बनाइयै उं'दे कन्नै गल्लबात करा दे कि अस उ'नेंगी वीडियो भेजने आं। पहुंच के खाना खाने जा रहे हैं, जा रहे हैं खाने। हटो, इधर आओ, इधर आओ। मैं आपके पास वीडियो भेज रहा हूँ, पापा खाना खा रहे हैं, मैं आपके पास वीडियो भेज रहा हूँ। हाँ, मैं भेज रहा हूँ। किन्ना खुशी कर, किन्नी खुशी खुशी वीडियो बना दे न तो जश। एक मिनट, एक मिनट में भेज रहा हूँ। रियासी दे लोकें गी भेजा दे वीडियो बनाइयै। एह् दिक्खो, किन्ने बच्चे किन्ने एक्साइटमेंट, पक्कियां झोला दे न, हैं, किन्ने खुश होए दे न अग्गें पिच्छें। हून उ'नेंगी आखा दे न कि जेकर तुसें जो दिक्खो गिफ्टां जेह्ड़ियां रियासी दे लोकें उ'नेंगी प्यार कन्नै दित्तियां न, हून ओह् आखा दे तुस अपने हत्थें कन्नै ओह् जेह्ड़ियां गिफ्ट न, ओह् तुस खोह्लो, ताकि लोक दिक्खन कि जित्थै तुस गेदे हे जम्मू कश्मीर दे जम्मू रियासी खित्ते च, जित्थै दे लोक बड़े इक दूए कन्नै भाईचारा रखदे न, प्यार भावना रखदे न, उ'नें केह् केह् दित्ते दा ऐ, ओह् खोह्ल्ला दे न। और बड़े एक्साइट होए दे न। ओह् बच्चे दिक्खो किन्ने एक्साइट होए दे न। बच्चे ते इ'यां बिल्कुल एक्साइटमेंट बिच ना, आपूं गै दिक्खो, खोह्ल्ला दे घट्ट, उसी द्रीड़ा दी ज्यादा न। ते ओह् इसलेई ओह् मुड़ा उ'नेंगी आखा दा ऐ कि एह् रामलीला रिलेट, ते उ'नें राम दरबार ऐ शायद दित्ते दा, ते ओह् इस करियै ज्यादा एक्साइटमेंट होई गेआ राम दरबार दिक्खने ताईं। राम ही भगवान। एह् दिक्खो, बड़ा इक, मतलब कि इमोशनल सीन ऐ, और किला किड्डी बड्डी गल्ल ऐ। और दित्ता बी उ'नें केह् सरप्राइज, केह् गिफ्ट दित्ती दी ऐ, ओह् खोह्ल्ला दे न, ओह् दिक्खा दे न। ते और उं'दी दिक्खने दा इक बड़ा, ते खोह्ल्ली लेआ भाई, गत्ता शत्ता फाड़ियै। बड़े तेज न बच्चे, बच्चे एक्साइटमेंट बड़े। एह् दिक्खो, ओह् दिक्खो, जै कीती, उ'नें लग्गेआ कि एह्, हां, दिक्खो रियासी दे लोकें क्या उ'नेंगी एड्डी बड्डी गिफ्ट दित्ती ऐ, श्री राम दरबार। क्या बात है। किन्ने खुशी होई गे। और दिक्खो, उं'दे दोहतरे पोतरे अग्गें पिच्छे बड़े इ'यां, मतलब कि अचानचक उं'दे मुड़े दा किश गलाना हा। घर से। जी। और हमारे पास आया सोशल मीडिया के थ्रू। एक भैया जी थे वहाँ के, बहुत बढ़िया थे। तो कहाँ मिले ये आपको? था कि हमें जम्मू में कटरा के आगे 30 किलोमीटर आगे था रियासी जिला। जी। तो वहाँ पे ये थे, वहाँ पे थे, बहुत अच्छे। हां, मिगी लगदा ऐ यश हुंदे कन्नै राबता तय होई गेआ ते अस कोशट करने आं उं'दे कन्नै गल्लबात करने दी। एह् जेह्ड़ा सारी लीला रची ऐ जिन्ने दो बिछड़े दे परिवारें गी मलाया, एह्दे पिच्छे कु'दा हत्थ ऐ? हून अस तुसें गी मुंबई नगरी लेई चलने आं। यश उपाध्याय होर। यश जी, नमस्कार। महाराज, महाराज, नमस्कार महाराज, शम्मी जी। यश जी, अस अपने दर्शकें कन्नै जेह्ड़ी इत्थै रियासी दी जेह्ड़ी घटना घटी दी ऐ, जेह्ड़ी अज्ज रियासी दे कन्नै कन्नै पूरे यूपी च, पूरे हिंदुस्तान च चर्चा दा इक कारण बनी दी ऐ, ते ओह्दे च तुं'दा बड़ा रोल ऐ। एह् कि'यां गल्लबात होई, कि'यां तुसें गी इ'यां दिलै च एह् आया कि ओह्दे कन्नै गल्ल कीती जाए? की जे ओह् 4-5 सालें दा पैह्ले दा उत्थै रौंह्दा हा, ते तां की निं गल्ल होई? ते एह् चानचक्क की इ'यां सबब बनेआ कि तुसें ओह्दे कन्नै गल्लबात कीती ते फ्ही ओह्दे घर आह्लें तक गल्ल पजाई ते ओह् ऐसा राबता होआ, ओह्दे घर आह्ले आए ते ओह् अपने परिवार कन्नै मिली गेआ? महाराज, गल्ल इ'यां होई गेई शम्मी जी, दिक्खो, आखदे ना, परमात्मा दा जेह्ड़ा रचे दा खेल ऐ, ओह् परमात्मा गै जानदा। में कोई 4-5 साल होई गे उ'नेंगी में दिखदे उत्थै, ठीक ऐ, मेरा रियासी दा तुसें पता गै। अच्छा, कन्नै बड़ी माफी कन्नै में एह् गल्ल आखूं तुं'दे सुनने आह्लें, में 37-38 साल होई गे इत्थै बम्बई रौंह्दे, ते डोगरी अगर कोई भुल्ल भुलेख होई जा ते मिगी माफ करेओ। हां, कोई गल्ल निं, पर कोशट ते करा दे ओ ना तुस। हां, तो ओह्दे च केह् होआ, ओह्दे च ओह् में इ'यां इक दिन इत्थै बैठे दा हा ते मिगी टुट्टी फुट्टी भोजपुरी औंदी ऐ। अच्छा। ओह् साढ़ी, मेरे छोटे भ्राऽ दी टेलर दी दुकान ऐ ते उत्थै सामनै ओह् बैठे दा हा। ते में उसी इ'यां गै सिर्फ द'ऊं गल्लां पुच्छियां, में, "क्या हाल वाल है तुहार?" बोला, "ठीक बा।" मैंने कहा, "कौन सा जिला है तुहार?" बोला, "इलाहाबाद।" मैंने बोला, "इलाहाबाद माझा रोड।" अच्छा, में ऐसे ही दिमाग च एह् जेह्ड़ी थुआढ़ी गल्लबात ऐ, असें ओह् बी दर्शकें कन्नै सांझी कराई, पर दर्शकें गी पता लग्गना चाहिदा एह् केह्ड़ी म्हान हस्ती ऐ जिन्ने एह् सारी लीला रची ते दो परिवारें गी आपस च मलाया। महाराज, एह् दिक्खो, प्रभु दी लीला ही रची दी। ओह्दे बाद जिसलै एह् गल्ल होई ते में उसी, ओह्दा इक ओह् बनाया, फोटो लैता ओह्दा, ते इक वीडियो बनाया। ते में उत्थूं दा, ओह्दे दूए दिन में चली आया उत्थूं दा। अच्छा। में बॉम्बे आई गेआ। हून एल्लै में बॉम्बे दा गल्ल करा ना, ते हां, हां, बिल्कुल, बिल्कुल। ते बॉम्बे आई गेआ ते में इत्थै आनियै, मेरा इक शागिर्द ऐ, मेरा छोटा भ्राऽ बी ऐ, राजू श्रीवास्तव, जेह्ड़े कॉमेडियन न, उं'दा साला। तो उ'नेंगी में इलाहाबाद फोन कीता, में आखेआ, में, "मनोज भैया, ऐसा है कि ये कुछ लोग हैं, एक बड़ा इंसान, बहुत अच्छा, मतलब, ओह् कोई एक्टिविटीज ओह्दी कोलों नहा लगदा कि एह् कोई इ'यां बदतमीज होंदा जां किश होंदा।" हां, अच्छी, बिल्कुल, बिल्कुल, अच्छी बड्डी, अच्छी बड्डी फैमिली दा ओह्। ते ओह् आखला, "कोई नहीं भैया, मैं पता करता हूँ।" अच्छा, उ'न्नै छड़ी इन्नी गल्ल आखी, महाराज, उं'दे कुतै घरै कोल गै इक चौरसिया फैमिली रौंह्दी। तो क्या बात है, क्या बात है। ओह् आखदे ना, जिसलै परमात्मा, प्रभु दी कृपा होऐ कुसै बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो महाराज, ओह् ओह्दे कोल गेआ ते उसी जाइयै उ'न्नै एह् गल्ल आखी कि यार, ऐसे ऐसे दिक्खो वीडियो ऐ। तो ओह् उ'न्नै उत्थूं दा, इलाहाबाद दा कोई 35-40 किलोमीटर दूर रौंह्दा हा। क्या बात है, क्या बात है। उ'न्नै बंदा भेजेआ, बंदा भेजेआ, उं'दे घर गे ते ओह्दी कुड़ी मिगी आखा दी, आखो, "एक आदमी आया तो बोले, भैया, बोला कि मम्मी कहाँ है?" ते दिक्खो, मेरे आह्ले सरगंढे उब्भरा दे जे इस गल्ल गी सुनियै। ते वो आखै, "मम्मी कहाँ है? बुलाओ मम्मी को।" बोला, "नहीं, नहीं, आप बोलिए, क्या बोल रहा है?" तो फिर लड़की बोली, "मैंने भैया समझा कि शायद कोई निमंत्रण देने आया है आदमी, तो इसलिए मैं।" अच्छा। फिर मम्मी आई, मम्मी बोली कि "बाबू जी, जरा तनिक देखा हो ये आदमी।" ओह् तो उं'दे घर रोन तड़फान पेई गेआ। भई, एह् ते साढ़े उ'ऐ न, साढ़े पिता जी। उं'दे घर कुड़ी रोआ दी, जागत उं'दे कम से कम चार भ्राऽ, दो जागत, ओह्दे दो जागत, इक कुड़ी, अच्छा, चार, पंज, छे भैनां, उं'दा कम से कम 1000-1200 आदमी रिलेशन च उं'दे। उं'दे घर महाराज देआली होई। अच्छा, उ'न्नै मिगी फोन कीता मनोज ने कि भैया मिल गया है। ओह् महाराज, उ'नें पता लग्गा मेरा नंबर, हजारां कालां आइयां, महाराज तू कुत्थै हो, केह् ऐ, वो ऐ। उं'दा मुड़ा इक नौकरी करदा हा दिल्ली, तो दिल्ली दा ओह्दे फोन आए तो मैंने बोला, "बेटा, ऐसा है कि मैं अभी बॉम्बे आ गया हूँ, तुम एक काम करो।" साढ़े उत्थे बड़े अच्छे बच्चे न, इक मेरा छोटा भ्राऽ देवेंद्र बिट्टू करियै। रियासी दे लोक वैसे बी बड़े मिलनसार न ते ओह् एह् कम्में च सारें शा अग्गें होंदे न। नेईं शम्मी जी, पता केह् होंदा? एह् आखदे ना, केह् होंदा, अस लोक थोह्ड़े नेह् अजें अवेयर निं होए दे आं कि इस चीज गी कुसै, की के बम्बई जदूं में आया ना, में एह् हालात दिक्खे दे न। तुसें गी पता होना चाहिदा, इत्थै आर्टिस्ट दी बड़ी बुरी दिशा होंदी ऐ। हालांकि वर्ल्ड दी पूरी कंट्रियां, पूरा वर्ल्ड फिरे दा में। महाराज, ओह् गल्ल होई, में देवेंद्र बिट्टू होरें गी आखेआ, में, "बिट्टू, ऐसे ऐसे हैं, ओह् मेरा छोटा भ्राऽ ऐ, रमेश ऐ, उत्थै इक मुड़ा बच्चा होर ऐ जेह्ड़ा बड़ा ऐसे कार्य करा दा, नवदीप करियै बच्चा ऐ इक, और ओह्दे बाद इक साढ़ा भरतिया ऐ रवि, और ओह्दे बाद एह् जिंदे कोल रौंह्दे रेह् न, ओह् राजू पुरी होर, और ओह्दे बाद काफी लोकें, मतलब, बड़ा प्यार करदे हे एह्दे कन्नै। तो महाराज, ओह् सब होएआ ते ओह् मुड़े ने रातीं 8 बजे, अज्ज गल्ल होई, जि'यां समझी लैओ हून तुं'दी मेरी गल्ल होआ दी, 8 बजे उ'नें टिकट कटाई लैती। सवेरे ओह् 10-11 बजे उत्थै पुज्जी गेआ। महाराज, ओह्दा स्वागत इन्ना होएआ उसी, बाकायदा उसी। जस जी, असें ओह् सारियां चीजां दिक्खियां, बड़ी शैल लग्गियां, की जे एह् सारियां असें दर्शकें कन्नै शेयर करा दे आं और तुं'दे कन्नै गल्लबात करियै लोकें गी बी एहसास होआ कि दिक्खो, एह् जेहा कम्म करने आस्तै किन्नी अच्छी लोकें दी प्रशंसा होंदी ऐ और होनी बी चाहिदी ऐ। तुसें अपना बड़ा कीमती समें असेंगी दित्ता और thank U, क्योंकि बम्बई नगरी च कुसै कन्नै गल्ल करने दा बी टैम निं होंदा, पर फ्ही बी तुसें अपने इक निक्की नेही गल्ल महाराज, निक्की नेही गल्ल, एह् आखरी गल्ल सुन लैओ तुस। इक उत्थै जनानी ही जेह्ड़ी 6-7 म्हीने दी ही, ओह् में ओह्दा बी इक अपने फेसबुक पर ओह्दा क्लिप पाए दा। में एह्दे बारे तुं'दे कन्नै ना दूसरी बारी फिर गल्लबात करगा, की जे एह् जेह्ड़ी साढ़ी स्टोरी ऐ, एह्दे कनेक्टिविटी अस कोशट करने आं, एह्दे च तुं'दे कन्नै गल्लबात, ओह् इक होर अलग स्टोरी, अस ओह्दे उप्पर बी गल्ल करगे। ठीक ऐ महाराज, शम्मी जी। Thank U, thank U, धन्यवाद तुं'दा, तुसें अपना कीमती समें कड्ढेआ। Thank U. जश उपाध्याय होर जेह्ड़े कि म्यूजिक डायरेक्टर मुंबई च न, उं'दे कन्नै असें गल्लबात कीती। दिक्खो, सारी गल्ल तुं'दे कन्नै ओपन होई गेई कि कि'यां कि'यां ओह् गल्लबात बनी गेई, कि एह् बड़ा जरूरी हा। जि'नें सारा एह् खेल रचाया, जि'नें दो परिवारें गी आपस च मलाया, उं'दी गल्लबात बी तुं'दे कन्नै करानी जरूरी ही। एह् सारी जेह्ड़ी घटना, एह् इस वक्त रियासी शैह्र दे कन्नै जम्मू शैह्र च कन्नै यूपी च बड़ी इ'नें खलबली मचाई दी ऐ। होना बी चाहिदा। दिक्खो, रियासी दे लोक बड़े मिलनसार न और इस करियै अस दुआ करने आं कि नेहा जेह्ड़ी सोच ऐ, जेह्ड़ी रियासी दे लोकें दी सोच ऐ, पूरे भारत दे लोकें दी सोच होनी चाहिदी। कुदरे बी कुसै माह्नू दी कोई परेशानी आंदी ऐ ते उसी आपस च मिलियै प्यार भावना कन्नै दूर करनी चाहिदी। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर नई खबर जां कोई होर अच्छी खबर जां कोई तस्वीर लभदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।